ससरदः सदाता हरिः ॐ सुसेन इन्द्र वृधद्रवाः सुसेनः पूखा वृतभवेद सुसेन तारिकचो अरिष्टानेमिः सुसेनो बृहद्भद्रदधातु ॐ पायः पृथिव्यां पाय ओकादे गोपाय दिव्यां तारिकसे पायोधाः पायद्वादेः प्रादेशः शान्तो महि मा ॐ विष्णोर्राटमसि विष्णोः सप्तेत्व नवमसि विष्णवे त्वा ॐ अग्निर्देवता वातो देवता सौर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता द्वितीया देवता नरुतो देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ॐ सद्यो जातं प्रपद्यामे सद्यो जाता यवै नमो नमः भवे भवेनाति भवे भवश्च मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलप्रमदाय नमः मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु ॐ शिवो नाम शतबाधेति सुते पीता नमस्ते अस्तु मामाहि गुंसेः निवर्तयाम्यायुखे नाद्य य प्रजननाजरा यथपोखा य सुपराजास्त्वा य सुवीर्याय ॐ पृथवानि देवा सवितुर्धूरिता जदपदरान्तन्न आसुव द्यौहौ शान्तिरान्तरिकचग्गुं शान्तिः प्रेतवे शान्तिरापः शान्तिरोखदयः शान्तिः बाणदपदयः शान्तिरपदवे देवाः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेदे ॐ सर्वे काम्बा एकवेदाना गुंरसो यस्साम सर्वे कामे वैनमेतद्वेदाना गुंरसेना विसिञ्चते ॐ शान्ति